काई हो भाभी सा, दिन ब दिन थोरो मुंडो लटक्योड़ो न थे तो थाको ही घणा रिया, कोई बात कोई है? ए कोई कहूँ देराणी, मैं तो हुदी न दखी वेगी, मार छोरे रे लान रे दख घणो, मन तो रात रा नींद ही कोनी आवे। ए भाई, ए एड़ी हऊ मिली है, ने वणी माथा ऊपरली नणंद मिली है। दखी कर दे दोई, मारी बेटी ने खावा पीवा ही दे कोनी, चैन हूँ रेवा ही कोनी देवे। हावरा में इतनी दखी कर दी, लान फोन कीधो जे इतनी कूकी, इतनी रोई के माँ तू मने कटे खाडा में नोक दी, मार तो दखी घणो है, घणा इस करे, कोई कहूँ देराणी तने। घणा, घणा इस खराब निकलिया है, मने तो ठा ई कोनी एड़ी वेवण है, मैं तो करती कोनी। तो थारा जेठ मने कोई बोला ही कोनी देवे के जावा दे, जावा दे, बेटी रा करम बेटी कने ने, अबे वना ने हावरा मटे लड़ाई नी करनी ने, तू जावा दे, तू कोई नी बोलनो ने, अबे तू कई ज्यो हमें वे तो वतो दुख दई ने, जको मैं तो बोली बोली मुंडो बंद करने बैठी, बाकी कोई कहूँ इतनी परेशान कर दी मारी छोरी ने, मैं कोई कहूँ तने। अरे भाभी सा, बेटी रो दख थोड़ी देखीजे माऊ। ए कोई कहूँ, एक तो ये पावणा, वे मारे कहणा कहणा हले, यूं नी कि मार सोरी री थोड़ी घणी हुणे, पूरा मारे पल्ले बांध्योड़ा, माँ कह जटी पोंडो भरे। लाण ने कोई 1000 2000 देवे, वनो हिसाब बरोबर मांगे, ने कान वास्ते दे, हाक भाजी वास्ते देवे, वनी बरोबर मांगे। यूं नी के कदी रुपयो दे दूं, के अनी कोई सीज थी वई, कदी पाउडर, लिपस्टिक, बीजा के थोन ठा, अबे लुगाया रे सोरे और कितनी सीजो सीजे। हाँ, हाँ, कट केड़े ही पोने पड़िया। मारे कहणे कहणे, पन्ना पहला तो पावणा घणे ही हुला हता, एकदम सीधा हता। पन्निया फसे मारे कहणे में आया, ने लानी कोई बात हुणे, नी कोई बात, ने खाली मारे कहणे कहणे हाले। कोई कहूँ देराणी, ओ तो कोई नी। अबे हियाळा रा लाडू वणाया, जको वणवाया तो मारी छोरी कनु। लाण वा हैंग पंपाल कुटो कीधो ने लाडू बोंध्या ने इतरा तो ठोमड़ा मोज्या, सींगटा ठोमड़ा किता दोरा मोजना वे। ने पसे जको एक लाडू दे दियो, ने पसे ताळा माय दे दिया। ए भाई, ए पसे माँ ने बेटो हवेर ती उठे, ताळा मु काढ काढ ने एक एक खावे, ने मारी सोरी ने नी देवे। और बात करो भाभी सा। देराणी हाची कहूँ री हूँ, घणी दखी है मारी छोरी। लाण इतो काम करे, एक तो वनी कमर ही घणी दुखे, टाबरिया वे ऑपरेशन वियोड़ा जको, लाण दुखे ही घणो। यूं नी के तो कोई खावा न दऊ, बाकी ओ हाँ, कोई खुराक है इस कोनी। लाण रोटी वसे तो ठीक है, नी तो हऊ जोण करने नी, एक आधी रोटी वती वे के एक दो रोटियों, जको कुतरो ने दे पी, के अने तो आवणी नी सीजे, इतनी दखी कर दी मां छोरी ने। मैं कोई कहूँ, मारू तो मन करे अभी लईन देवणू। बाकी आ वेवण कावळ घणी है, फसे फगड़ा करी ने फसे कही, वेवण जी, मारे तो गोडा घणा दुखे ने कमर घणी दुखे ने थोरी छोरी ने मेलो ने काम कोनी वेवे ने मैं तो घणी होरी राखो ने कोई दख है ने हैंग खावा पीवा होरी है ने पछे मीठी मीठी बोली ने पछे अना बापू ही कहे के अबे तू किताक दिन बेवाणी ने मेल आकर हावरे तो जाणो ही पड़ी बेटी ने तो। बात तो जेठ जी हासी के, अबे अपो किताक दिन बेवाण ने बेवाणो, देखो भाभी सा, भेजनी तो पड़ी। कोई कहूँ देराणी, कावळ मिली है वेवाण, मने कावळ मिली है। ने वनी नणंद, वा तो बई 13 ने 1.5। इतनी पंचायती करे, व्याह पो वियो है, बाकी हावरा में बैठी बैठी पीरी है, खबर राखे, भोजाई को करे री है ने कोई नी करे री है ने, इतो ध्यान राखे, कोई कहूँ मैं। मारी छोरी लाण नी खावा पीवा हो री है, न कोई सुख कोनी लाण ने, इतो दख है हावरा में। मैं पछे कोई कहूँ अने लाण ने कहूँ, अबे थारा करम तू देख भाई है जड़ा है, अबे कोई करो निभाव सुप साप आगे। के जो कोई कहवे हुण लेणो आगो, पर गालियो कोई घूमड़ा तो वे कोनी, तू सुप साप हुण लेणो, लाण बर्दाश्त करे, अबे कोई करो। थोड़ा घणा पावणो ही कहणा में वेता तो कोई नी, नेरा रहता, हुकी तो रहती लाण, दख तो नी रहतो, बाकी पावणा, हाँ, मारी माँ, मारी माँ, जे पसे पनीजिया कोई खावा ने, खाली माँ, माँ इस दिखे जणे लुगाई ने टाबर थोने दिखी कोनी जणे पनीजिया कोई खावा ने, मारे पल्लू ज बंधिया रहता नी। सही बात भाभी सा, थोड़ो घणो तो होसनो सीजे पावणा नी, ये तो पावणा घणा ही हिदा दिखता ने, अबे एड़ा कीकण वंटा विया। अरे पावणा री कोई गलती कोनी, पावणा तो हिदा ही से, बाकी साबी भरे के वनारी माँ, जो वन साबी माथे नासे, हैंग अने वेवण रो कमाल है। आ वेवण एड़ी नकटी मिली मने, कोई कहूँ। मने तो री आवे के जईने कहूँ वने, थे कोई ए लाडू ने बीजा ने ताळा में दो, मार टाबर को देख्या कोनी, काजू ने बदाम ने मुट्ठी भर भर ने खावता अटे। अन थे लाडू है ताला में दो, जको थोरे खावा में हो कोनी, को थोरे खावा रे है कोनी तो परणीजे ने क्यों लेने गया मारी बेटी ने? तो खवाणा री पोस कोनी थी जणे, मैं तो घणा ही खवाणता अठे। तो ठा ई से देराणी, अपोरे कठे कित्ती होरी री छोरी लाण, हैं? खावा पीवा होरी, जो मर्जी करतो खावती, पैरती, बाजार जावती, गाड़ियों लेन फरती। अबे तो पावणा गाड़ी हाथ में कोनी देवे के तेल को यूं ही सावे कोई, पाणी हाले को गाड़ी ने, हतरा बातों करे। लाण कठी बारे जाणो वे तो ही किकण जावे, ने टाबरियों ने लेने हाले ने किकण जावे अबे। हाँ भाभी सा, अबे थे इत्ता दखी मती वो, अबे को करो आपो, को कर सको? कोई कहूँ देराणी, थारा जेठ मने रोकता नी वे नी तो मैं तो आज जाई ने वेवण रो फेटियो पे फाड़ो जी। जणे थोरी पोस कोनी थी, जणे मारी बेटी ने क्यों ब्याह ने लेने गया? मारे घर ही रहती, थोरे खवाणीजे पीवाणीजे कोनी, थोरे खर्चा इत्ता नी खारा जेर लागे, जे थोरे बेटा ने परणाया क्यों? नी टाबर वेता, नी लुगाई आवती, नी खर्चा वेता। भाभी सा, पामणा रे धंधा बीजा ही हुला हाले न, वणा बापारी है हुला हाले न, पछे ये खर्चा इत्ता को डरे, इत्ता को मरु मरु करे। ए देराणी, थने ठा है नी, पछे केवे है नी, वडेरा ही कियो है, घणा पया वाला घणा मरु मरु करे, बिचू बिचू करे, के मारा पया पा जाई। ए अपोरे जेड़ा हुला रेवे, खावा पीवा तो होरा रेवे, हैं, अपोरे जेड़ा घर में दीदी वेती सोरी के, तो सोरी लाण खावा पीवा होरी वेती। घणा पया वाला देख न दीदी, न अबे देखो बिचू बिचू करे वे, यू पया वे छाती माथे लेन जाई। सही बात की, घणा पया वाला घणा बिचू बिचू करे। मैं तो मारी छोरी ने अपो जेड़ा परिवार में दऊं, लाण खावा पीवा ने आवा जावा ने हेंगो होरी रही। नितर मोटा परिवार वाला, मोटा घर वाला लोग नी पीर मेले छोरियों ने, नी वणों ने होरी राखे। लाण ने हेंग दिन वे मोटा घर ने मोटा काच ने बीजा ने वे चमकावा में वणो जिंदगी निकल जावे। आगा बड़ो मोटा घर दे दे, मोटा घरों ने सफाई करनी लाण ने होदोरी वे जाए पछे, घणो देण वे। मार तो छोरी खुद ही केवे कि मम्मी, मार तो नानो घर ही देख जागो। कुण इतनी सफाई करे ने कुण ए काच ने बीजा ने फर्नीचर ने बीजा ने साफ करे? अहाँ, इतरा पाळा नी वे। तो पछे कोई मने अकल कोनी आई, मैं मोटो घर देखियो ने मैं कियो घणा पया वाला है। लाण मार सोरी री आ रा देण है, रोज रा वणों काच ने साफ करना ने वे फर्नीचर वेरे लूसना ने अतरा मोटा घर में झाड़ू ने पोसा ने वेरे वेनो रे नी, अलग अलग वेराइटियों वेरे खावा नी चीजें है ने, लाण पूरा दिन घोणी रे बैल वे जो काम में टक्योड़ी रे, लाण थाक ने एड़ी वी है, कोई कहूँ। तो पछे कोई मोटा घर देखने जाओ, बाकी मोटा घर वाला वे बेटियों वीणणियों थोड़ी लेगे, वे तो नी नौकराणियों लेगे, काम करावा वास्ते बस। वनोन को मतलब ही कोनी वीणणियों ने, वे मोटा घर भलो ही वे, वनोर हाथ में कोई वेवे। तो पछे कोई मार लाण छोरी रे हाथ में कोई कोनी, यूं ही नी के 10 रुपये हाथ में वे, वा लाण कोई ला नी सके। हैं वे कह ज्यूं हाग लेवण जावे तो जो हाग केवे वो ही हाग लावणो, ने पया रो हिसाब वेरे बरोबर रो देणो। ओहो, लाण अतरी दुखी है, वा तो मने फोन करे जणे वही रोवे ने मैं ही रोऊं, अबे को करो? भाभी सा, थे अतरा दुखी मती वो, वनी किस्मत बदली ने वनी बढ़िया दन आई, दख रोज थोड़ी रेवे। आगी अने हवरी आगी पाळा मिटे, तो पछे लाण वही राजी राजी है, पछे पावणा तो घणे हुला है। नहीं भगवान हूँ आ ईज प्रार्थना करूँ, मारी छोरी रो लाण रो हैंग दख मिटे। विश्वास राखो भाभी सा, हैंग बढ़िया वही। थे ही अबे वीडियो लाइक कर दो कोनी।